ले राखी लेवा वो दीदी, राखी बने बने नंग वाले। अउ तुंहर भाई मन तुमला 500 के नोट दिही हरियर रंग वाले। ले राखी ले दीदी, राखी। दू दर्जन दे दे न नंग वाले ला। पानी गिरत माल ह, सस्ता लगाबे भाई। अउ तैं ह काला पहिराबे गा? आय, त दू दर्जन लेवत हस। अब मैं ह नइ पहिनाहँव त मोर बाई ह मोर सारा मन ला नइ पहिनाही गा। तहूँ अलकरहा गोठियाथस। ले देथँव, देथँव। ए दे चाचा। अइसने देथस तहूँ यार, पन्नी उन्नी में दे ना यार। हाँ, हाँ। ए दे चाचा, 140 ले ले। हाँ। आवा दीदी, बने बने राखी लेवा वो अपन भाई बर, अउ पइसा झोंकाहू अपन साड़ी बर। आवा दीदी, राखी लेवा वो। का रेट के हे राखी ह? अरे देख ले ना छांट के, रंग बिरंग के राखी हे, कोन ला छांट के लेबे ले ले। देकर का रेट हे देकर? दे ह 220 रुपए दर्जन वाले, अउ दे ह 280 रुपए दर्जन वाले। अरे वो वाले राखी नइ हे का, वो गाड़ी उड़ी घर दुआरी मन में बांधथे, पोनी लगे रहिथे, वो रस्सी वाले, रस्सी वाले। ए, कोन सारा चिपास मोर तीर राखी ले ला हे भैया। जा जलेश्वर, ओ डाक म ले ना, आने वाले राखी निकाल के लाबे, खरीद देबो। जा, जा, जा। भाई, तैं देखबे भर धुन लेबे घलो गा? अरे लेबो गा, लेबो, लेबो। अरे कोन मेर रखाय गा, मोला नइ दिखत हे, तहीं आ खोजबे। ए साले से एक ठन काम घलो सुघर नइ होवय। अब मैं दुकान ला काला देखे ल कहँव, इंसानियत अभी भी जिंदा हे, इही मन ला देखे ल कहि देथँव। भाई, थोकन दुकान ला देखहू गा, मैं ओ डाक ले ना राखी थोड़ा निकाल के ला। हाँ, हाँ, बंद हे, जा, जा, जा। हाँ, त रे साले अड़हा घुच बे। एक ठन राखी नइ खोज सकत हस, ई मन ह नो हे। ए दे, दी मन राखी हरय। ए दे, चल, देला धर के आ। चला, पानी गिरत हे भाई। आगे, लेवा, हमन जाथन, तुमन देखा अपन दुकान ला। हाँ, ले जावा, जावा। ए ददा, एमे सब्बो राखी कहाँ गए भाई? ए, रुका तो, रुका तो। अरे तैं कइसे अभी तिहार उहार नइ आए, तैं राखी पहिर ले हस यार? अरे हॉस्टल म रहिथे ने, हाँ, तेखर से तेखर बहिनी तिहार के पहिली एला राखी पहिरा दे, छुट्टी नइ मिले अइसे कहि। अइसे? बने त हे भैया। अउ देह काय? ये दोगला आदमी है। अबे साले। कइसे? ए पापा ए ताय, अउ उहाँ जाहूँ, उहाँ पहिराइस हे। त पूरा गांव भर के मन ह एला राखी पहिरा दे का? हाँ, ओइसने त लगथे, है ना रे? अउ हव कइथस? का होगे रे? राखी। ए डोकरा, तैं खाली हस का? हाँ डोकरी, खाली हँव मैं ह। खाली हस त का एकर बइठे बइठे बाढ़त हस? जा ए टुरी बर राखी लेके लानबे। मैं नइ जाँव, मोला छांटे माटे नइ आय। कइसे नइ जाबे, कइसे नइ जाबे? सब झन जाबो, चल रे। आ तो, आ तो, आ तो। Welcome डोकरी एंड डोकरा एंड टूरी। का चाहिए? पोरोर पोरोर मत चिल्लाओ, बताओ। अरे हड़बड़ात काबर हस डोकरी, बता जल्दी। राखी देखा लफेटा कहीं के, डरवा डरथस। राखी? तोर तो भाई लुढ़क गे का डोकरी? मोर बर नहीं, ये टूरी बर। टूरी मन कब ले राखी पहिने ल धर ली? राखी पहुंचाना हे। त देख न पगला। ये नान नान हे, बने वाला देखा ना। मोला त पता नहीं टूरी मन इसने करथे कि ओकर से भी बड़े। बने वाला देखा ना रे, नान नान ला दिखाथस। अरे डोकरी, मोला मालूम नहीं डोकरी मन कच कच करथे कि ओकर से भी बड़े। ए, बने अच्छा वाला राखी दिखा ना, साल में एक बार आथे तिहार हा। एक ठन राखी पसंद के लइक नइ हे गा, बने वाला, बड़े वाला दिखा न गा, एक झन भाई एकर। चल डोकरी, दूसरे दुकान में जाबो। डोकरा, ते डमरू दुकान में हे, कोई भी ग्राहक आथे, ओला खाली हाथ नहीं भेजो। ये देख, राखा। हमन अतका बड़े भी नहीं मांगे हन कि ते कोपरा असन ला दिखाबे। अरे यार डोकरी, ट्रेंडिंग राखी हे, ट्रेंडिंग। एला खरीदे बर सब आदमी मरत हे, लेकिन मैं एक पीस बस लाए हूँ। त एला हाथ में कदी कर बांधबो? अरे चुप टूरी, ये हाथ वाला राखी नहीं, कमर वाला राखी, कमर वाला। अबे, एकर रेट कतका हे? डोकरा, तोर पूरा खानदान बिक जाही। मैं खुदे मोर वैन ला गिरवी धर के लाए हूँ, एक पीस। वो मैं तोर बात ला सुनथंव त माँ सब मोला जहर खाए कस लगथे। मोर में पैसे कौड़ी नहीं हे, मैं तोहर बर कहाँ कपड़ा लत्ता लेहूँ वो? तैं मोर बर जभे कपड़ा लेबे ना, तभे तो तीर बात करूँ, नहीं तो रख फोन ला, समझे? हेलो, हेलो, अरे सुन तो, हेलो। काट दिस रे टूरी ना, मोला कोनो दिन ना मुनगा कस चुहक चुहक के भैया फेंक दिही। मैं का बताऊँ, कपड़ा लेके तैयार, मोर बर पैसे नहीं हे, मैं कहाँ लेहूँ, बता ना। ले दे ने यार, तहूँ ह। का बात हे राजा, कइसे मुँह लोथराए बइठे हस? अरे काला बताबे यार जलेश्वर, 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 अरे भाई हम एकदम खुश हन, अरे एकदम खुश हन, ते जा, ते जा, भागे हे का ते जा ना, ते जा, ते जा। कइसे यार, आनी बानी करे लखा दे कनिक मा। अरे, त समझा, गजब के आइडिया मिले हे। देख, टूरी बर अपन कपड़ा लेहूं सेटिंग बर, है ना, जइसे पइसा दे के पारी आही ना, जब मोर फोन लगा देबे, जलेश्वर मर गे अइसे कहिके। जलेश्वर मर गे सुनहूं त उहां भागत आ जाहां। अरे त फिर मोर पइसा दे नी लगा, अपन टूरी ह अपन पइसा दिही, कइसे लगही? मान गे भिड़ू। काखर कपड़ा दुकान में जाबे यार? अरे महिमा लॉज के आगू में सदर बाजार मुंगेली में ना स्वाति कलेक्शन नवा नी खुले? अरे तिहें लड़की मन के हर एक सामान मिलथे, हर कपड़ा ले ले, अउ एकदम सस्ता, जींस टॉप, कुर्ती, साड़ी, लहंगा, अरे शॉर्ट कुर्ती, लॉन्ग कुर्ती, सब चीज ले ले, सब ला सस्ता लगाथे। ले त तोर सेटिंग ला लगा त फिर जाबो। अरे जा ना रे, राखी तिहार आवत हे, अपन बहिनी बर कपड़ा उपड़ा लेके आ जाबे। अरे हव पापा, हव गा, दे धो लंव त फेर जाहां। अरे जतका महंगा के लेना हे ले ले ना वो, अउ जे ठन लेना हे ले ले। नहीं जी, ये दोनों वाला लेहूं, ये दोनों दे दे भैया। हाँ। 3430। हाँ। ए दे, कोन हे फोन लगात, पहिली फोन ला उठा लेथंव ना, फिर पइसा देत रहिहूं। हाँ मनीष भाई बता, हैं? जलेश्वर मर गे? हाँ मैं आत हंव भाई, तुरते आत हंव, तुरंत तुरंत ले आत हंव। अरे का हो गे, तैं कइसे धर्रा रपटी भागत हस निपोर? दादा। ए, तैं त मर गे रहे यार, तैं मर गे रहे, फेर कइसे जिंदा हो गे? आत्मा उत्मा थोड़ी हस। मैं काबर मरहूं, तैं मर जा ना। मोर भाई राजा, तैं मोला अइसने अइसने के मारत रहे, तोर सेटिंग तो सहेज के मार दे।